क्या हाल बा भाई लोग। उम्मीद करम तो उन्हीं लोग अच्छा होगा लोग। तो भाई लोग आज हम लेकर आगल बारी बहुत शानदार वीडियो। आज हम फिर से बात करे वाला बारी ढोरी चाटना पे। तो भाई लोग ये वीडियो में बहुत मजा आने वाला बा, काहे कि छोटा सा एगो स्क्रिप्ट लिखले बारी, फनी एक स्क्रिप्ट बा, वो बहुत मजा वाला बा के, काहे कि हमें तो मजा आयल खैर लिखे में, तो उन्हीं लोग के सुने में मजा आई कि ना आई, तो उन्हीं से कैसन लागल हम फनी स्क्रिप्ट। देखी भाई लोग, सर एगो ढोरी बा, अब एगो ढोरी में अब पवन सिंह बियर डाल के ओमे पिएला, मजाक है ये। अब खेसारी लाल के फिर से अब बर्दाश्त ही सब न भइल। अच्छा, अब खेसारी भैया जाके अब पियरी माटी, यानी बिहार में हमनी के बोला जाला से पियरी माटी, तो पियरी माटी से ले जाके ढोरिए मुंह देता रह। अब देखी भाई लोग, अब दोसर केहू सिंगर आके, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। भोजपुरी इंडस्ट्री में इतना बड़ा बड़ा कलाकार कोनो बियर डाल के पियत आवे ढोरी में, अच्छा, तो कोनो पियरी माटी से मुनत आवे। अभी सोचलक से अब हम क्या करी, हम एमे पीछा थोड़बे न रहे। अब वो ले जाके, अरे कहना क्या चाहते हो? तैया के अब पियरी माटी से मुनल रहे, तैया के अब कांटी लगा के नू आ ढोरिया के खोद देवता। मजाक है ये। अब पवन भैया के बर्दाश्त ना भइल, बहुत यानी दिमाग खराब हो गया पवन भैया के। अब पवन भैया ये सोचलन, अब ले जाके सलाही रिंच जैसे नट उट न कसा लिया, अब पवन भैया ले जाके सलाही रिंच आ ढोरिए के कस देले, खत्म। केहू ढोरी में बिया डाल के पियत आवे, और केहू ढोरी पे पियरी माटी से मुनत आवे, तो कोनो कांटी से खोदत आवे, तो कोनो सलाही रिंच से कसत आवे। तो ये पर अब अक्षरा सिंह के बर्दाश्त न भइल। अच्छा, काहे कि अब भाई लोग केहू के अगर शरीर पर, तो लोग यानी लेडीज के शरीर पर टच करेला पर फीलिंग्स यानी कुछ औरो होखेला। बड़ा हरामी हो बेटा। अब ये पर बर्दाश्त न भइल अक्षरा सिंह के। अब अक्षरा सिंह के पूरा पसीना से देह भीग गई, और देह भीगला के बाद में ढोरी में पूरा यानी पसीना से पूरा यानी ढोरिए भर गई। क्या बोला तूने? तो अब प्रमोद प्रेमी के ये सब यानी देखल ना गई, केहू यानी बियर डाल के पियत रहा, तो क्यों कुछो कह के यानी अक्षरा सिंह के पसीना चुत, तो सर हर चीज़ यानी वो में टिकल रहे, ढोरिया में हर चीज़ यानी टिकल रहे। तो प्रमोद प्रेमी पानी वाला जवानी, ढोरी में पानी वाला जवानी अब ला दे। मजाक है ये। भाई लोग बड़ी दुखद के खबर बा भाई लोग। अब सर एगो ढोरी बा, हमको सिखा रिया है। अब वो ढोरी के नीचे एगो कोनो लड़चट बंचट एगो गायकर आके, अब वो ढोरिया के नीचे नू सारा शहर लुधियाना बसा देले। क्या बोला तूने? गरीब बहिन चो, अब ढोरी के नीचे शहर लुधियाना, हमें ई सारा अभी तक समझ में ना आए। भाई लोग अगर तो के समझ में आयल हुई तो कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करी। ठीक है। तो बुलेट राजा के ये सब सीन देखत ना, अब बुलेटो राजा के बर्दाश्त ना भइले। अब बुलेट राजा ऐसे कैले, अब ढोरी में तब फील देवे कैले, अच्छा, आ सारा ढोरिए के छिल के भाग गईले। तो भाई लोग चंदन चंचल के आगमन होता है। अब चंदन चंचल केनहू से आके अब देखा था सारा अब ढोरी भौजी के छिलल भावे। अब चंदन चंचल के सब देखल ना गई। अब चंदन चंचल सोचले से डॉक्टर लग जात बानी। अब चंदन चंचल अपन दिमाग लगे से सारा अगर डॉक्टर लग जाइम तो सारा पैसा लागबे करी। आ चंदन चंचल सोचल से कहाँ पैसा लगावे जाई, अब अपन दिमाग लगैले चंदन चंचल, ढोरिया के लागले चाटे। अब ढोरिया के चाटे लागल, आ चाट के उजर कर दिले। समझ रहे हो आप? आ उजर करे के बाद में पूरा प्लेन माने ढोरिया के अब केहू छील के भागे गए रहे, यानी बुलेट राजा छील के भाग गए रहे। अब चंदन चंचल सोचला से हम सारा प्लेने कर दे तानी चाट के, और ढोरिया के चाट के प्लेन कर दिले। न सारा पर कोनो नजर उठा के देखी, न कोनो कुछो पर करी, न कोनो छीली, न कोनो बियर डाल के पी, खत्म। अब देवरा ढोरी चाटना के यानी ये गाना के कारण चंदन चंचल पे विवाद पैदा हो गई। भाई लोग तोनी से वो बात कहत बानी, भाई लोग तुम्हें लोग बताओ, गरीब के लड़का आगे न बढ़े के चाहिए का? भाई लोग कमेंट बॉक्स में कमेंट करिए लोग, गरीब के लड़का आगे बढ़े के चाहिए या कि ना बढ़े के चाहिए। भाई लोग मान लेली चंदन चंचल एगो गाना अश्लील गा दिले, ते पर इतना विवाद भइल।
अच्छा भाई लोग चंदन चंचल नु 200 गाना गैलो हुई अच्छा अच्छा, खेत बाड़ी बेच के तो कुछ करके 200 गाना गैलो हुई अच्छा अच्छा, जौन फैमिली के सामने सबके सुने वाला। अब वही पे गाना पे भाई लोग अगर जब व्यूज ना आई तो का करी, जब गाना में उतना खर्चा ओकर भइल रहे यानी वो पैसा अगर ओकर न निकली वो गाना में, तो वो गरीब के लड़का कहाँ जाई। वो अश्लील गाना गा दिले ना चंदन चंचल, उहे वो अश्लील गाना गा दिले तो वो इतना विवाद भइल। इ न लौकल भोसरी वाला एगो दूगो मीडिया वाला बाके, एगो दूगो का मन करता इतना गरियाई सबके बात नहीं करत, एगो दूगो मीडिया वाला के देख ली हैं इंटरव्यू कर लो से आपके मम्मी को ऐसे किया जाएगा, आपको बहन के साथ यानी बहन को ढोरी छिला जाएगा, ये किया जाएगा वो किया जाएगा। जितना ही गानवा में अश्लील नहीं है ना, भोसरी वाला सब पूछ के ना खाली ऐसा यानी अश्लील पूछ ले बा के लोग। हम सब मीडिया के बात नहीं करत, एगो दूगो मीडिया के बात करत आनी, नाम तो न लेम लेकिन 12 गरियाएम हम। चंदन चंचल 200 गाना गैलो हुई अच्छा अच्छा। अब अच्छा अच्छा पर एगो दूगो जन ये गाना पे एगो अश्लील गाना गा दिले बागे चंदन चंचल, ओ पे यानी इतना यानी विवाद फैलेले बा। एगो दूगो मीडिया वाला सबके बात नहीं करते, एगो दूगो मीडिया वाला इतना विवाद फैलेले बा। आ उहे 200 गाना जब गैले रहे चंदन चंचल अच्छा अच्छा, ओती पर कहाँ तू लोग रहे रे सारवा, ओती पर तो तोहनी के प्रमोशन दिलावे के चाहिए से हाँ चंदन चंचल के ऐसा गाना आ गए बहुत अच्छा गाना बाके भाई लोग जरूर जाके सुनी, ऐसे वैसे काहे न कहले तोहनी। आ एगो गाना थोड़ा सा अश्लील मार्केट में का आ गई, तोहनी भोसरी वाला जाके पता ना काका गरियाए में सरो वीडियो बन कैला के बाद। देवरा ढोरी चटना के जौन राइटर बारन पीके आर्या, भाई लोग पीके आर्या के इतना टॉर्चर करल गेल बा से माइंड यानी माइंड संतुलन यानी माइंड पूरा यानी डिप्रेशन में ले जाके सब एगो दूगो भोसरी वाला मीडिया वाला एगो दूगो भोसरी वाला था जाके यानी इतना माइंड के यानी पता ना अब का कैले बा पीके आर्या। अभी तो पता ना चल बा पीके आर्या जहर खैले बारन कि माइंडलिंग संतुलन के कारण हॉस्पिटलाइज भइल बारन, अभी तो पता हमें नहीं है। लेकिन ये भोसरी वाला एगो दूगो मीडिया के कारण ये सब भइल बा। और ये सब टॉर्चर इतना न कैले रहित तो भाई लोग अभी ले पीके आर्या यानी हॉस्पिटलाइज न भइल। इतना यानी चंदन चंचल के पिताजी के इतना टॉर्चर करल गेल बा, और बाद चंदन चंचल के इतना टॉर्चर करल गेल बा। पीके आर्या के तो खैर हॉस्पिटल में तू लोग तो देखते होगा न्यूज में, इतना नहीं हॉस्पिटलाइज सब कर दिले बा यही भोसरी वाला एगो दूगो मीडिया के कारण। भाई लोग तो नहीं लोग के पते हो कि से हम केकरा के बारे में हम बोलत आनी, केकरा के हम ऐसे बोलत आनी कौन। बाकी छोड़ी अब का कहीं 200 गाना 300 गाना ओती पर चंदन चंचल पीके आर्या ओती पर जे टाइम पे लिखले रहे अच्छा अच्छा, वो टाइम पर कहाँ रहे भोसरी वाला सब जे टॉर्चर के ले बारे वो सब मैं कहाँ रहे, सबके नहीं बोलत तू सब एगो दूगो तू सब कहाँ रहलस। प्रमोशन दिलावे के चाहिए ना से हाँ पीके आर्या ऐसा गाना यानी लिख ले बा के अब चंदन चंचल ऐसा गाना गैले बावे, ई गाना के तू लोग देखा लोग वो समय कहाँ रहलस। बहुत गरियाएम अभी वीडियो बन के के बाद में बहुत गरियाएम। आ तोहनिए कारण पीके आर्या हॉस्पिटल में बारे, अगर तोहनिए इतना टॉर्चर न कैले रहते तो ना रहते अभी हॉस्पिटल में। कैसा लागल वीडियो भाई लोग, अच्छा लागल तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब कर दिया लोग। भाई लोग वीडियो के अगर तोहनी के थोड़ा सा भी अगर गलत लागल होके चाहे कुछ भी लागल होके भाई लोग प्लीज़ सॉरी माफ़ कर दिया लोग। तो भाई लोग मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।